त चला संगवारी हो, पानी में उतरबो, मोर बेटा घलो जात हे। पूरा ब्लॉग में सब बने रहो संगवारी हो, देख सकत हो, खुशी होही संगवारी हो मोला। अउ शाम के एकर सेती आहूँ, काबर कि नदिया में आदमी वादमी रहय नहीं, नहाए धोए के बर जब आथे आदमी मन ह, त ब्लॉग शूट करत बने नहीं। अगर देख लेथे त अच्छा नहीं लगे संगवारी हो, का पता। जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। त संगवारी हो, आप मन मोर पीछे देख सकत हव, मैं कहाँ आए हव। त बताओ त संगवारी हो, मैं कहाँ आए हव। त चलो, आप मन ला घुमाथन अतेक सुग्घर नजारा। अउ मैं खड़े हव अपन गांव म संगवारी हो, अपन गांव के नदिया कछार म। अउ देखव कतेक सुग्घर व्यू हे संगवारी हो, आप मन ला पूरा देखाहव। त पूरा ब्लॉग मोर साथ बने रहू संगवारी हो। देख सकत हव आप मन ह, मैं हव अपन गांव के नदिया कछार म संगवारी हो। त ये हरे हमर गांव के बहुत बड़े नदी संगवारी हो, शिवनाथ नदी हरे, देख सकत हव। अउ ये हरे नदिया के भाठा करार संगवारी हो, देख सकत हव। त एमा कतेक सुग्घर सुग्घर यहाँ दे अमारी भाजी लगे हे, अउ फूल आगे संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। अउ मोर पीछे लगे हे राहेर, अउ राहेर ह घलो फूल गे संगवारी हो, देखव राहेर ह फूल गे मस्त बढ़िया। अउ एक आध महीना बाद फरे बर घलो ये शुरू हो जाही संगवारी हो। त भारी मोला सुग्घर लगत हे, अइसे लगत हे भारी पिकनिक स्पॉट में आ गे हव, अइसे लगत हे संगी हो। देख सकत हव क्या जबरदस्त व्यू हे। अउ साथ में मोर हस्बैंड आहे, छोटे बाबू आहे, बड़े बाबू आहे। त देख सकत हव संगवारी हो, शाम के अभी बजत हे 5। अउ एकर पहिली भी संगवारी हो, मैं ह अपन ये जो हे नदिया कछार वाला ब्लॉग बनाए रहे हूँ, आप मन नहीं देखे हो त जाके मोर चैनल में देख सकत हो। अउ देखव संगवारी हो, कतेक सुग्घर दिखत हे हमर नदिया कछार, हमर गांव ह संगी हो। देखव, यहाँ आके बहुत खुशी होथे संगवारी हो मोला। अउ शाम के एकर सेती आहूँ, काबर कि नदिया में आदमी वादमी रहय नहीं, अउ नहाए धोए के बर जब आथे आदमी मन ह, त ब्लॉग शूट करत बने नहीं। अगर देख लेथे त अच्छा नहीं लगे संगवारी हो, का पता कैमरा ला पकड़ के देख तो फलानी के बहू कइसे काय काय अपने अपन गोठियात रहिथे, अइसे के घलो कहिथे संगवारी हो। त अभी नदिया म देख सकत हव आप मन ह, कोई नहीं दिखत हे, अउ हम भी मन आहन अभी, त ब्लॉग भी शूट हो जाही अउ संगे संग हमर मन के घुमई हो जाही। त संगवारी हो, मोर हस्बैंड गे रिहिस जबलपुर, अउ त आज जल्दी से आगे हे, त शनिवार के घर में हे संगी हो, त एकर हम पूरा फायदा उठात हन। अउ आए हन हमर गांव के नदिया कछार म घूमे बर। त चलो आप मन ला पूरा ब्लॉग से दिखावत हूँ, पूरा ब्लॉग में बने रहू। देखव हमर गांव के नदिया कतेक सुग्घर हे, देख सकत हव संगी हो, दिखावत हूँ आप मन ला। अउ सूरज भी ढलने वाला हे, ओला दिखावत हूँ। त पूरा वीडियो में बने रहो, भारी जबरदस्त होने वाला है आज के हमर ये ब्लॉग वीडियो ह संगी हो। देखा सूरज, अउ ये हरे हमर गांव के व्यू संगवारी हो, हमर गांव के नदिया कछार, भारी मन ह गदगद हो गे संगवारी हो यहाँ के। अउ देखा कतेक सुग्घर राहेर फूले हे, अउ अमारी भाजी लगे रिहिस, दोनों ह फूले, लाल लाल सुग्घर दिखत हे संगवारी हो, देख सकत हव, भारी सुग्घर दिखत हे। अउ एला रखवार घलो बइठे रहिथे संगवारी हो, मंझनी मंझना आबे त। अउ देख सकत हव पूरा भाठा करार म लगे हे, पूरा राहेर जेती नजर जाथे संगी हो, तेती पूरा राहेरे राहेर हे। त अभी आप मन ल मैं भाठा ल देखावत हव, का का बोआए हे तेला, ओकर बाद तन पूरा नदी के सैर करवाहूँ संगवारी हो। त पूरा ब्लॉग म मोर साथ बने रहू। ओ हो, भारी गार्डन वार्डन म आगे हव अइसे लागत संगवारी हो, कसम से। देख सकत हव कतेक सुग्घर नजारा हे, बाबा रे, देख सकत हव संगी हो, कतेक सुग्घर नजारा हे। देखव मस्त सूरज कतेक सुग्घर दिखत हे। मोर संग बड़े बेटा अन्नू घलो आहे ह, घर म खेलत रहिस, तेला बुला के लाहूं, चल बेटा नदिया डहर घूम के आबो अइसे कि। त देखव संगवारी हो, कतना बड़े बड़े आमा के बगीचा हरे, भारी आमा फरथे संगी हो, जबरदस्त व्यू संगवारी हो। पूरा ब्लॉग म बने रहू, भारी आप मन ला मजा आने वाला है। अउ राहेर ह फरे के शुरू घलो होगे संगवारी हो, देख सकत हो दादा रे, जबरदस्त है संगवारी हो। त पूरा जहाँ तक बोआए ना आप, त वो पूरा मैं आप मन ला देखाहूँ। देख सकत हो पूरा अमारी भाजी के फूल ह भारी सुग्घर फूल कस दिखत हे। अउ ये दे राहेर म आगे संगवारी हो, सुग्घर फरे के लइक होगे हे। तोड़ मत बेटा, रखवार मन आही देख ली खिसियाही। देख सकत हो 15-20 दिन बाद फरे के शुरू हो जाही संगवारी हो। ओ हो हो, जबरदस्त संगवारी हो। देखा भाठा करार म जेती नजर जात हे ओती पूरा राहेर राहेर बोआए संगवारी हो, देख सकत हो। अउ एकर बाद मैं आप मन ला नदिया कछार ला देखाहूँ, एकदम जबरदस्त तरीका से देखाहूँ संगवारी हो। त ये हरे हमर गांव के नदिया कछार, अउ ओती बोआ हे, साग भाजी बोआ हे संगवारी हो, देख सकत हो मन ह, राहेर वगैरह घलो बोआ हे। अउ वो हरे बस्ती, त देख सकत हो कुछ इस प्रकार से व्यू हे संगी हो। अउ चलो वहां डहर जाके आप मन ला मैं देखावत हूँ, भारी सुग्घर नजारा संगवारी हो, पूरा ब्लॉग में बने। देखा संगवारी हो कतेक सुग्घर, ओ हो हो, गजब गजब गजब। मोला अइसे लागत मैं गार्डन में पहुंच गया हूँ, अइसे लागत हे संगी हो, गजब, भारी दिल ह गदगद हो गे हे। राहेर फरही ना त राहेर खाए बर घलो आहूँ संगवारी हो। अउ अभी हमन ह लेगबो, एला टोर के लेगबो संगवारी हो, अउ एकर बनाबो चटनी पीसबो। भारी मिठाथे एकर चटनी ह। त चलो आप मन ला वाहर डहर ले जाके देखात हूँ मैं ह। त पूरा ब्लॉग में बने रहू, आज के धमाकेदार होने वाला है संगवारी हो, वीडियो ह जबरदस्त होने वाला है। पूरा नदिया कछार ला आप मन ला देखाहूँ संगवारी हो। त ये जो नदी दिखत हे संगवारी हो, एकर ओ पार हवे चटवापुरी धाम संगवारी हो, देख सकथव। अउ हमर गांव के मन जब मेला ठेला जब भराथे संगवारी हो, तब इही डहर के रास्ता ला जाथे संगी हो। देख सकथव चटवापुरी धाम हरे, वो वाला मंदिर दिखत घलो होही। त इहाँ से 2 किलोमीटर हे चटवापुरी धाम संगी हो। त देख सकथव अपन ह। अउ ये हरे जो नदी हरे संगवारी हो, ये ह सिमगा पुल में जाके मिलथे, सिमगा वाला नदी हरे संगी हो। त चला पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो। आनू आ बेटा, ए डहर धान उन लुवई मिजई सब चलत हे संगी हो। अउ आमा के पेड़ भारी हे, पीपर के पेड़ हे। त चला पूरा ब्लॉग बने रहू, आप मन ला बैक कैमरा से मैं दिखात हँव। अउ हमन आहन बाइक में संगी हो, अउ एको झन आदमी अभी नहीं दिखत हे, त भारी मस्त बढ़िया ब्लॉग शूटिंग करत बनत हे संगी हो। मम्मी, हाँ। सब्जी ले चल। त चलो नदिया के सैर करात हँव आप मन ला। संगवारी हो, कितना जबरदस्त सीन हे। देख तो बेटा, सूरज हे, हेम दिखत पानी में, देख ना। दो दो ठो मस्त प्रतिबिंब दिखत ना। देखा संगवारी, कितना जबरदस्त लुक हे। अउ पूरा कोहरा एकदम चारों डहर जमे हे, मस्त बढ़िया। अउ ये डहर एकदम ऊंचा हे संगवारी हो, एकदम वहाँ दे नीचे डहर ला इसे उतरथे, अउ हमन खड़े हन ऊपर म, पूरा लबालब हो जथे, अउ गाँव तक घलो चल देथे संगी हो। देखा जबरदस्त, ओ पार चटवापुरी धाम। अउ देखव कतेक सुग्घर पानी जब लबालब भरा रहिथे ना, त उ जबरदस्त रहिथे एकर नजारा, पूरा लबालब भरे रहिथे। अउ ये हरे घाट, जेमा आदमी मन नहाथे धोथे, अउ छोटे छोटे मछरी घलो हे संगवारी हो। त चलो जाथन अउ पानी में उतरथन संगवारी हो। चलो पूरा ब्लॉग में बने रहो। त चलो संगवारी हो, पानी में उतरबो, मोर बेटा घलो जाथे, आप मन ला दिखाबो। छोटे छोटे मछरी होथे संगवारी हो। आज एकदम बचपना करे के मन करत हे। ए बेटा रुक, अब देखा वनु ह पूरा अगवा गे हे। रुक, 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 ए। त देखा ई डहर ला। आहा दे पूरा ये ऊपर पूरा लबालब पूरा भरे रहिथे संगवारी हो, जब बाढ़ आथे ना, पूरा भरे रहिथे। त देखा हमर गांव के नदिया। अउ चुपचाप रहे, छोटे छोटे मछली दिखाबो संगवारी मन ला, मछली दिखाबो बेटा, चुप्पे रे बे, चुप्पे। देखा संगवारी हो, आप मन ला मैं दिखावत हव, एकदम छोटे छोटे मछली रही। देखव संगी हो, वाह, देखव संगवारी हो, छोटे छोटे मछली। अभी नहीं दिखत हे सब, अंडा हरे तइसे लगथे संगवारी हो, अभी नहीं दिखत मछली मन ह। अउ देखा हमर गांव के नदिया, आ त पथरा ही बइठ बइठ के नहाथे संगवारी हो। वाह, छोटे छोटे मछली हवय संगवारी हो। वाह, वाह, तैरत हे संगी हो, देखव। त ये हरे हमर गांव के नदी संगवारी हो। आज के व्लॉग ह कइसे लगत हे, आप मन ला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। भारी मेहनत करत हव संगवारी हो, अउ मस्त मस्त बढ़िया बढ़िया व्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करा संगवारी हो। त चला वहाँ हो त पानी पैर घलो धो लेथव संगवारी हो। अब चलो चलत हव। हाँ, त देखा संगवारी हो, मस्त बढ़िया हमर गांव के नजारा। अउ एक अनु पापा आथे त बहुत ज्यादा जल्दी जल्दी करथे संगवारी हो, कहीं भी जाबे आबे ना तो वहाँ ज्यादा टाइम देवय नहीं, चल चल करथे। अउ गाड़ी ला चालू कर डरे हे, अउ मैं जात हूँ संगवारी हो। त मस्त मस्त बढ़िया बढ़िया व्लॉग वीडियो पाए बर संगी हो, छत्तीसगढ़ी बोली भाखा म व्लॉग वीडियो पाए बर हमर चैनल ला सीजी ब्लॉगर मीता ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो संगी हो। भारी ऊपर हे, देख सकत हो। थर थर आगे चढ़त ला संगवारी हो। चल, चल, चल ना बेटा, आवत हव, चल। ए, एला। फुटू नहीं कहा है। पूरा आमा बगीचा हे संगवारी हो। चल, चल, आ टोरबो बेटा, चल। ये अंशु, कैसे लगत हे? चल, आ टोरबो बेटा। चलो संगवारी हो, शाम हो गे, अउ जात हन घर, मन ह जल्दी जल्दी करत हे, देख सकत हो, हॉर्न ऊपर हॉर्न बजावत हे। त चलो, बहुत जल्दी अगला व्लॉग वीडियो मिलहूँ। कैसे लगिस हे आज के व्लॉग ह, कमेंट ज्यादा करहू संगवारी हो, लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो मस्त मस्त बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ी बोली भाखा म वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करो संगवारी हो। त चलो, चलत हन संगवारी हो घर। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वस्थ रहो, मस्त रहो।